મહવાના શિયા મુસ્લિમ સમાજ દ્વારા શહીદ થયેલાઓની યાદમાં મહવાના શાહે નજબ હોલ ખાતે એક પ્રોગ્રામ યોજવામાં આવ્યો હતો જેમાં ખાસ મોલાના જમીર અબ્બાસ ઝાફરી સાહેબે સંબોધન કર્યું હતું મહુઆ શહેરમાં શિયા મુસ્લિમ સમાજ દ્વારા શહીદ થયેલા લોકોની યાદમાં શાહે નજબ હોલ ખાતે એક કાર્યક્રમનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું શહીદ હસન નસુરુલ્લા કે જે તાજેતરમાં જાલિમ ઇઝરાયલ દ્વારા શહીદ કરવામાં આવ્યા જેણે આઈએસઆઈના કબજામાંથી છેતાલીસ ભારતીય નર્સોને બચાવી હતી તેની યાદમાં મહુવાના શાહ નજબ હોલ ખાતે શિયા મુસ્લિમ સમાજ દ્વારા તેમના અને તેમની સાથે શહીદ થયેલા લોકોની યાદમાં એક પ્રોગ્રામનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું જેમાં બહોળી સંખ્યામાં લોકો હાજર રહ્યા હતા मुख्य वक्ता मौलाना जमीर अब्बास जाफरी साहेबे संबोधन करूत है मैं हिंदुस्तान से ईरान में एक तलब इल्म हूँ वहाँ इस्लामिक सेमिनरी में पढ़ता हूँ और वहाँ अल मुस्तफ़ा इंटरनेशनल यूनिवर्सिटी उसका स्टूडेंट हूँ और वहाँ पर एक छोटा सा टीचर भी हूँ बसमिल्ल राहन रहीम यहाँ पर महुआ में गुजरात में ये जो प्रोटेस्ट ऑर्गेनाइज़ हुआ था एक मजलिस ऑर्गेनाइज़ हुई थी इमाम बारगाह के अंदर सैयद हसन नसरुल्ल जो लबनान में शहीद हुए उनके हवाले से तो ये प्रोग्राम का संदेश ये था कि महात्मा गांधी ने अहिंसा का पैगाम दिया था और महात्मा गांधी ने कहा था कि फ़लस्तीन जो है पैलेस्टाइन जो है वो पैलेस्टीनियंस का है उसी तरीके से जिस तरीके से इंग्लैंड इंग्लिश का है और फ्रांस फ्रेंच का है और जो पैलेस्टाइन में बाहर के रहने वाले हैं अमेरिका और यूरोप से लोग आए हैं महात्मा गांधी का संदेश ये था कि सब वो पलट जाएँ और इसराइल के एग्जिस्टेंस को महात्मा गांधी ने कबूल नहीं किया था तो पैलेस्टाइन में और लेबनान में इसराइल ने उनकी जमीनों पर कब्जा किया हुआ है और वहां के जो रेजिस्टेंस मूवमेंट हैं क्रांतिकारी लोग हैं वो वहां पर क्रांति के जरिए से अपने मुल्क को आज़ाद कराना चाहते हैं उसी के अंदर एक लीडर थे जिनका नाम सैयद हसन नसरुल्ला था इंडिया के एक फॉर्मर एम्बेसडर हैं वो मुलाकात करने गए थे सैयद हसन नसरुल्ला से तो सैयद हसन नसरुल्ला ने खुद उनको कहा कि मैं महात्मा गांधी से बहुत प्रेरित हूँ तो उन्होंने कहा कैसे मुमकिन है क्या महात्मा गांधी से भी प्रेरित हो और आप जंग भी कर रहे हो तो उन्होंने कहा मैं महात्मा गांधी से प्रेरित हूँ लेकिन इन लोगों ने हमारी जो ज़मीनों पर कब्ज़ा किया है और जितना ये जुल्म करते हैं तो हमारी ज़िम्मेदारी है कि हम अपने मुल्क को आज़ाद कराएं लेकिन अगर वो लोग हमारे वतन से चले जाएं मुल्क से चले जाएं तो हमें लड़ने की ज़रूरत नहीं है तो ये प्रोग्राम ये इसलिए हुआ है ताकि हम दुनिया को बताएं कि हम जालिम जो इसराइल है जो यूनाइटेड नेशन के मुताबिक ग्यारह हज़ार बच्चों को गाजा में मार चुका है छः हज़ार औरतों को मार चुका है सत्तर परसेंट से ज़्यादा गाजा की ज़मीन को तहस नहस कर चुका है पिछले एक हफ्ते में दो हज़ार से ज़्यादा लेबनीस लोगों को लुबनानी लोगों को मार चुका है वो जालिम है हम ये बताने खड़े हुए हैं कि हम जालिम के मुखालिफ हैं और दुनिया में जितने मजलूम हैं वो चाहे वो बांग्लादेश में हमारे हिंदू भाई हैं जिनके ऊपर जुल्म हुआ हो या दुनिया में जहाँ कहीं भी मजलूम है हम मजलूम के साथ हैं चाहे वो गाज़ा में हो फलस् में हो चाहे वो हिंदुस्तान में रहने वाले दलित हों कमज़ोर हों हम हर मजलूम के साथ हैं और हर ालम के खिलाफ हैं सैयद हसन नसरुल्ला का भी यही पैगाम है कि हमेशा जालिम के सामने सर बुलंद रखो सर कट जाए लेकिन जालिम के सामने सर कभी झुके नहीं शो तुम्हें लाइट बिल गया छो અમો તમોને કરીશું મદદ રાજાણી મોટર્સ લઈને આવે છે ફાર્મસન બ્રાન્ડ અદાણીની પેનલ અમોને મળ્યા બાદ લાઈટ બિલ ભરવામાંથી તમને મળશે મુક્તિ તો એનવાયરમેન્ટને થતું નુકસાન પણ اٹક તમારા મકાનની છત અને કોમર્શિયલ બિલ્ડિંગ પર લગાવો ફાર્મસન બ્રાન્ડ અદાણીની પેનલ આ જ મુલાકાત કરો રાજાણી મોટર્સ એક મેગા વોટ સુધી કોમર્શિયલ ઉપયોગ માટે તમામ રૂપટોપ સિસ્ટમ હાજર સ્ટોકમાં સામાન્ય આઠ દિવસની પ્રોસેસ અને પંદર દિવસમાં તમારી રૂપટોપ સિસ્ટમ કાર્યરત દસ્તાવેજ આધાર કાર્ડ પાન કાર્ડ છેલ્લું લાઇટ બિલ કેન્સલ ચેક પાસપોર્ટ સાઈઝના ફોટા બસ આ સામાન્ય ડોક્યુમેન્ટથી તમારી પ્રોસેસ પૂર્ણ થશે લાઇટ બિલ ભરવામાંથી મુક્તિ તો ખરી જ પણ સાથો સાથ ભારત સરકાર તરફથી ચાલીસ ટકા જેવી સબસિડી તમને મળશે એસી થી સો ટકા લાઇટ બિલ ભરવામાંથી મુક્તિ મળશે તો આજે જ અમારો સંપર્ક કરો રાજાણી મોટર્સ મોબાઈલ નંબર પણ નોંધી લેશો સાતસો બાવીસ સાતસો એસી બોતેર બાસઠ નામ બરાબર યાદ રાખશો રાજાણી મોટર્સ